राम राम बे सबनै। अर एक वीडियो आगी बे आगर, वा देखी, कोई राणी नाम है। अर बे वा पहले भी, मतलब, चर्चा का विषय वा ए बणी होई है। परी तो उसकी बेटी का नाम है। वा कह के मैं 14 साल की उम्र में ब्याह दी थी। तो बे इस टाइम 14 साल की उम्र में कोई कोनी ब्याहवै। या गलती थारे घर के, 14 साल की उम्र में थम उननै ब्याहणी ए नी चाहिए थी, अपणी बेटी स्याणी करके ब्याहणी थी। फेर वा कह, मेरे दूसरे तीसरे दिन बोले आदमी नै मारे। कोई आदमी महीने 20 दिन ती तो कोई हाथ कोन ठावै, तेरे में कोई कमी होगी तो मारे होंगे। तो वे उड़ै उसकी पार कोन पड़ी, उसका एक छोरा भी था। फेर उसनै दूसरा ब्याह करया, जो दूसरा पति है ना, काल वो कैमरा सामने आया वीडियो पे, उसने वीडियो देखी है, बणाई है, बणाई के मान लिया कोई उसका नी पहुँचा है यो हमने मीडिया आला। जब उसने उसका भाई कच्चा चिट्ठा खोल्या है, अक बोल्या, मैं कोन मांगण गया इसका हाथ है, इसका भाई, इसका जीजा अर कोई इनका होगा जो इसनै भी जाणदा उननै भी। के जब यहाँ आए तो मन्नै सारी बातां के खुलासे कर दिए। एक बार झूठ बोला ना कि उसने बताए कोनी मेरा बाळक भी सै, हैं? अर तो बोल्या मन्नै खोल कर दी थी, मेरा दो हैं बाळक। उस टाइम बोल्या मैं 1.5-2 लाख तनख्वाह थी मेरी। जब इन तो वो है, मतलब, इसका ब्याह ही नी थी, वा 1.5-2 लाख तनख्वाह पे ब्याही थी। बोला, ठीक सै भाई, ब्याह हो गया, कोई बात कोनी, ब्याह हो गया। बोला, दूसरा तीसरा दिन बोली, मेरी दसों आंगलियां, बोला, गुट्ठी होणी चाहिए। बोला, मैं ना, मतलब, तीसरा ही दिन होगा ब्याह नै या चौथा, बोला, मैं इसका अंगूठी ल्याया दिवा के 10 की 10। अर पानीपत में सुनारां की गळी है पूरी, अर उसमें उसने नाम बताया, बोला, चलो उस पर पूछवा दूँ। बोला, मन्नै इसकी दसों की दसों आंगलियां में गुट्ठी करवाई। फेर बोला, मन्नै मकान लिया इसके लिए। मकान लिया तो न्यू बोली, मेरा नाम करा दे। बोला, भाई, मैं तो आँख मीच कर विश्वास करूँ था, मन्नै भाई सोची कित ले जाएगी या, इसका नाम करा दिया। इसका जो पहले आला छोरा था, के उसके लिए मन्नै पूरा खर्चा दिया, पढ़ाया लिखा, जो भी मांग्या, मतलब, मन्नै पूरा दिया। अर वो मन्नै अपणाया हाथ नहीं, यो मन्नै पहले कह दी थी, मेरे दो बाळक सैं। फेर बोला भाई, वो घर था छोटा। फेर बोला, मन्नै सेक्टर 24 में और कोठी ली 1 करोड़ की। तो या न्यू बोली, बोला, मेरा नाम करा। बोला, भाई, मन्नै नहीं बेरा था, मन्नै वा भी इसका नाम करा दी। अर बोला, मैं थक हार के कैमरा आया हूँ, नहीं मैं या ना इन पर जमा नहीं आंदा मीडिया के स्यामी। बोला, मेरे ऊपर इसने इतने इल्जाम ला दिए कि जिसकी कोई भी हद नहीं। वा न्यू कह है, अगर मन्नै 20,000 रुपया की गुट्ठी बेची, तो वा गुट्ठी कित तै ल्याई? गुट्ठी देणी अभी तो मैं हूँगा ना। बोल्या, इब उन्नै न्यू पूछो, वो दो मकान थे, वो कित गए? मेरी कम तै कम 3 करोड़ की प्रॉपर्टी या खागी। इब इसनै पूछणिया हो कोई, तो वो कित गए भाई? हैं? बोल्या, मेरा 19, मैं इसने मेरे धोरै एक बार फेर फोन करया था, इब 4-5 साल तक लग रहा है कि इब तो बोल्या तलाक ही हो लिया 20 में तो। अर वो भी बोल्या, जब एक मकान की किस्त रह रही थी, मन्नै वो किस्त देणी बंद कर दी। तो बोल्या, फेर मैं उसकी बातां में आया कोनी। फेर वा कह है कि इस आदमी ने मेरे ती बहुत दुख दे रखे हैं। भाई, जब मन्नै दुख दिए हैं, अर तो फेर वा इतने दिन मेरे धोरै रही क्यों? मेरी एक बेटी भी है, हैं, वा उस बेटी तै भी मन्नै बात नहीं करण दे थी उस टाइम। जब भी मान लिया, मैं तो महीना में भाई 4 या 5 दिन रह रहा, बाकी बाहर ही रहूँ था। अर इंजीनियर है, कोई छोटा मोटा वो नहीं, सीमेंट की प्लांट ये होया करें जो फैक्ट्री, इनमें मान लिया भाई, बोल्या, इब भी मैं चीन जाके आया, एक हफ्ता में आया हूँ। बोल्या, मैं सात-आठ देशां में जा लिया। जब अर या मन्नै कदे तो मरया हुआ बतावै है, कदे या ट्रक ड्राइवर बतावै है, कदे या कह, बोल्या, कैमरे के आगे नहीं आ सकदा। बोल्या, आज मैं कैमरे के आगे आ रहा हूँ। फेर इन्नै कही, बोल्या, मैं तीन बार इसनै, मतलब, थाणे में बुला लिया। एक बार लेडी पुलिस थाणा, अर फेर दो बार बोल्या उसे थाणा। बोल्या, घर में लड़ाई किसकी कोनी होंदी, म्हारी थोड़ी तू मैं हो जाए, अपणी बाण धोरै फट फोन कर, वा फट थाणे में कर दे। अर बोल्या, घणा इनके घर के, इसके पीहर आळां नै खो दिया म्हारा सब कुछ। तो भाई, इब देखो, उसने अपनी कहाणी बताई। फेर उसने कही एक, बोल्या, हाँ, या कह भी दारू का गिलास मेरी बेटी के मुंह पर मारा। बोल्या, मन्नै बेटी का नहीं, इसके मुंह पर मारूँ ना, इन्नै बात इसी कही थी। अर भाई, वो छींटे उसको पड़े, उसके मैं नाटदा नहीं। अर फेर मैं इतना बुरा था, इतनी लंबी क्यों चाली या? अपना जब तगाजे तो फेर उल्टी हट जांदी। मेरे तो पहले दो बाळक थे, मन्नै तो कह रखी थी, मन्नै कोई झूठ नहीं बोली थी। तो बे उस परी बाण नै कहूँ हूँ, बे दो घर बसा, दो जगह जा ली, उसका दोनुआं में कमी हो। अर तो बेबे तीसरी जगह भी जाण की सलाह है के? थोड़ा बहुत ये मतलब न्यू कह रहा ना, एक में सौ ऐन लुआड़े, वो इसी है। अक जो मतलब गलती करें, अर देख आदमी के ऊपर इतने लांछन ला दिए उसने, हैं? अर आदमी ने इसके लिए इतना अच्छा करया, मतलब इसने जो जो कही, एक बेला मन 5-5 हजार के, 7-7 हजार के, 10-10 हजार के इसते सूट पराए। अर घर में जब वा बीन ना मान लिया दुखी थी, चार या पाँच दिन का हुआ था तो दुख तू काट लेंदी, बाकी 25 दिन तो तू मौज तै रहो। और फिर बोल्या, भाई मन्नै वो घर छोड़ा डरदा नै। बोल्या, मैं उड़ै फिर 2 महीने रा मेरा शक होया ना, तो उड़ै इसका उन आदमियां तै संबंध था जो मन्नै मार सकै थे। बोल्या, मैं डरदा वो घर छोड़ कन भाज्या। हाँ, बोल्या, मैं 2 महीने रा मन्नै होटल में खाणा खाया डरदा नै, इसका घर में खाणा भी नहीं खाया। अर मन्नै जब वो घर छोड़ा, बोल्या, मेरी बेटी तो बात नहीं करण दे थी जमा भी। अर इब वो पूछण लाग गया, भाई जी करे? बोल्या, जी तो करे मेरा मेरी बेटी तै मिलण तै। फिर के बेरा उसका दिमाग में के कचरा भर दिया, बात या भी साची है। अर बे जो सूटां की बात है, या भी सही है। ल्यावेंगी 800 का, दें 2-2 हजार के, ये तो बे कत्ती मन्नै खुद की देखी हुई है। मतलब मैं उस दुकान पर गई थी, वो सूट तो 800 का भी कोनी होगा जो 2-2 हजार के। इसी सूत ने मुँह करके, मैं तो ऑनलाइन बेच्या करूँ, मैं सस्ता कपड़ा कोन राखदी। मेरे जिसी बूढ़ी लुगाई जब वो सूट पसंद नहीं आए, और वो देख खागड़ी फोन कर कर मंगा ले घरां बैठी, 2000 का है, 2500 का है, 3000 का। अरे उन कमाण आळ्यां नै तो बूझ ल्यो जो दिन रात कमा कमा के थारे ती दे हैं, अर वे जे नहीं देवें तो मरण बाजे हैं। अर जे एक आधा इसा कांड होवे है तो वे सारा परिवार घल जा है। अर पीहर आळे के हैं, दहेज का केस ठोक दें। वे कहती म्हारी रिश्तेदारी में हो 5 साल हो गए, वो छोरे नै लिकड़न नहीं दे रहे, कोई भी गलती नहीं है। अर फांसी लेकर आप मरी थी, उस टेम वो छोरा घरां भी नहीं था जब वा मरी थी। तो ये भी जमा साची बात है बे, हम तो न्यू कहां बाणो बे सीधा मार्ग पर चालो, अपणे घर बसाओ, 2 दिन की जिंदगी है बावली, पीसा ही सब कुछ कोनी होंदा जिंदगी में, इज्जत भी हुआ है। कई न्यू सोचो भाई पीसा ही सब कुछ है ना, पीसा सब कुछ नहीं होंदा, इज्जत भी हुआ है। पीसा भी हो चाहे दोनों चीज, पर इज्जत बड्डी चीज है। पीसा तो आणी जाणी चीज है, इज्जत चली जा फिर वा दूसरा को ना आया करदी, फिर चाहे कितना अच्छा बण लो। अर बे सब नै राम राम बे बाणो, अर बे कोई हम तो हाथे जोड़ के कहवां बे, किसे ते मैं तो परी ते भी न्यू कहूँ बेबे, इब अपनी बेटी पे अपने टाइम पास कर ले, अपनी इज्जत बना ले बे। और तो के कहूँ, हम तो इतने कह सकां बे, मानना तो उसकी मर्जी, ना मानना तो उसकी मर्जी। हैं, इब आदमी तो 4-5 साल हो गए, माने अलग ही अलगाव ही हो रहा है। अर बे सब नै राम राम, और पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो।